ए, पूरा। गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। तो आज हरे कमरछठ तिहार। कमरछठ तिहार। है ना? और हमर बबा से जानथन, कुछ बोल के दिखाही। ले बोल बबा। कुछ। गजब बेइज्जती है। तो हमर बबा बहुत बड़े ज्ञानी है मतलब। तो चलो अभी अपन मन नहा के आथन, फिर देखबो दिखाबो का बने है, कैसे है। आज तो लाई वाई मुर्रा उर्रा पुरथे कथे, चना वना खाबो आज। तो चलो पहली नहा के आथन, फिर मिलथन। तो चलो गाइस, नहा के तो आ गए, अब खाना वाना भी खा लेथन। साथ में है कुमड़ा और भात और खाथन, फिर मिल। अभी हो गए मोर खाना पीना है। पसेर चौड़े हो, ये हो। वो चुन्नी लाल लाल दिखत है। हरियर हरियर। अरे कहना क्या चाहते हो? मेहंदी लगा है इसका? हाँ, सही वाले। ये वाला पत्ता वाला। वो लाई फूट गयो। तुमन कहाँ जाते हो भाई? ये साले चोर नहीं तो। अब बगी रोवत है। जाओ। तो गाइस, अभी जोरों से नींद लग गे रहिसे, सो गे रहे हो। अभी उठ गए, फिलहाल अपन मन खाना वाना पी खा रहे हैं। अब चलथन बहिरी पार। ओ बाबा जी, की हाल चाल? कहाँ है बड़ी माँ, कहाँ है? पूजा करे गे जी। चल, वही डाल ले, महूँ हूँ तो। यहाँ पे चलत है कमरछठ पूजा, ये फुल माहौल भरे हुए है यहाँ पे। पूजा संपन्न हो गए लगत है अभी। तो अभी अपन मन आ गए हैं घर और अभी जात हन अपन मन बाड़ी। चाबी पकड़ रहा हूँ, चल गा डोकरा, बाड़ी चल, चल चल चल, चल ना भैया, चल ना। अरे चल चल, हाँ देखता कैसे लग कर दे। चलो चल, मैं आत हूँ। अभी पहुँच गए अपन मन बाड़ी और अभी राचर ल खोलथन और अंदर में घुसथन। और ये जो दिखत है वो मन छीता के पूरा झाड़ है। यहाँ पे देख सकते हो कितना छीता फल लगे हुए हैं। ये पर से यहाँ दे पूरा तीर तीर के जात ले इससे पूरा झाड़ में लगे हुए है पूरा छीता फल। तो गाइस, अंदर तो घुस गए, लेकिन बहुत रजगज हो गए पूरा पीछे, आगे पीछे देख सकते हो। और जाम मन भी पक पक के पूरा गिरत हे नीचे में। चलथन आगे, देखथन एक आध ठो छीता, और छीता नहीं मिलही तो अपन मन खाबो। जाम लगे हुए है पेड़ में, जाम ला एक आध ठो खाबो। ये दे इसने टाइप से ला बाड़ी बन गए, जंगल झाड़ी सबो कोती ला। जाम मन तो खूब फले हुए हाथ दे। देख सकते हो, हमर साथी बिल्कुल हमर पीछू लगे हुए है। तमाम छीता खोजे के बावजूद छीता तो नहीं मिलिस, लेकिन जाम खाबो अपन मन ह, बिना खाए नहीं जान। चले कल्लू, चलो आही अपन मन निकलथन घर। हमर किसान भैया लगे हुए है अपन बीजा डाले में। का बीजा? सब्जी बीजा। एक आबादी हरे, जे पूरा खेती करत हे भुनू ह। देख सकते हो भिंडी के पूरा। चलो गाइस, विमल आज खवाही हमन ला, पूरा गाइस मन ला आज पार्टी दी दुकान में, खवाहूँ कहात हे जी। का खुशी में भाई? का खुशी में कथे उही दे। मैं तो उल्टा दुखी में यार। वही दुखी में भी दूँ कथे। कहाँ? अपन गाय गरु आ गए हे। जाओ जी, बांध के आथन ए मन ला। चलो पोती मरवाबो। छे की सात हो? छे रे। ते भी मरवावे का? ओला मरवा दे, ओला। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। अब वो, ये देख तोर हम सकल ले दे। दे, जाऊँ कर दे। देख तो। जाऊँ। तो चलो गाइस, ये तो गरवा मन बंधा गे, पेरा भी देवा गे, चलथन घर कोती बर। ये ले। बोल दे, हेलो गाइस। राम राम। हाँ, जय श्री राम। का साग खास दाऊ? चिंजियो। अरे, ये कौन सी सब्जी के नाम है रे? चल, मैं जात हूँ, बाय कर दे, बाय कर। बाय बाय। चलो, अभी बनात रहूँ मैं चाय, और चाय बन गए है मोर हाथ में है, और ए डहन खाना ल मड़ा दे हूँ, पीथन अब चाय। चाय। तो चलो गाइस, अपन मन चाय पी डरे हैं, अब नारियल फोड़बो, नारियल, जो पूजा करे रहिस तेला। पहले हेर ना तो। अरे नारियल खा रहा, मीठा है नहीं। जे नानचुक तो बांटन। जूठा है का? हुमेल तो है। और हुमेल दे। ए, हुमेल, हुमेल, हुमेल। ओला हुमेल, गुल्लू ल हुमेल। हुमेल, हुमेल गिरी। देखता है। ओके भाई। ए, नीचे डहर गिरबे ठेसा जी। अभी ना हुमेल, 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 भागत भी, भागत भी। हुमेल, हुमेल, हुमेल। ये। ए, पूरा मार, वो दे। ये वो दे रे। काबर मारथस बे? हैं? ए ओला मारत, ओला मारत, एला मारत, देख कइसे मारत रे तो भाई। चलो गाइस, अभी खाना खाए के बेरा होगे, मोर खाना भी आ गे दे। और अभी आज बने हमर घर मुरकू, तो अभी खाथन खाना। और ये ब्लॉग ला करथन एंड। और अभी इसने ब्लॉग देखे बर आप मन चैनल ला लाइक शेयर कमेंट जरूर करहू और सब्सक्राइब कर ले रहा, काबर अभी आने वाला है अच्छा अच्छा वीडियो और देखे ल मिलही बहुत जबरदस्त जबरदस्त वीडियो। तो चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो thank you for watching, bye.